जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत समाजासाठी अहोरात्र लढत राहील समाज माणसापेक्षा मोठा असतो प्रत्येकाने आपले मर्यादा सोडता कामा जो नये जोपर्यंत नवी पिढी समाजासाठी चाली रीती रिवाज रूढी परंपरा समजून घेत नाही तोपर्यंत आपली संस्कृती ही, ही लक्षात येणार नाही विश्वनिर्मिती झाली तेव्हापासून आजपर्यंत आदिवासी समाजाने बलिदानाशिवाय दुसरे कोणतेही कार्य केलेले नसल्याचे जमिनीचे मूळ मालक आदिवासी असून तो सर्व समाजासाठी नेहमी सन्मानाने हा वागत असतो आजपर्यंत देण्याचे काम केलेले आहे मात्र मागण्याचे काम आतापर्यंत झालेले नाही आदिवासींनी आजपर्यंत कोणावर अन्याय अत्याचार केलेला नसून तो आजपर्यंत सहन करत आलेला आहे आपले हक्काचे आहे ते आपण मिळविले पाहिजे असे प्रतिपादन अक्कलकोवा विधानसभा क्षेत्राचे आमदार आमशा पाडवी यांनी अक्कलकोवा या ठिकाणी नियोजित आदिवासी युवा संमेलनाच्या तिसऱ्या वर्षाच्या समारोपाप्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते या ठिकाणी विविध क्षेत्रातून सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले तर विविध कला दाखविणारे कलाकार या ठिकाणी उपस्थित झालेले होते अक्कलकोवा शहरातून संवाद मिरवणूक ही देखील सरता शेवटी ही काढण्यात आली चंद्रकांत चव्हाण श्रीजी न्यूज ट्वेंटी फोर अक्कलकोवा अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी अपने चैनल सब्सक्राइब करा लाइक करा और शेयर करा चाहे वो मुंबई हो चाहे वो लोमेटी बैंक का हो वो प्रधानमंत्री के सामने भी है वो राष्ट्रपति के सामने भी है इस देश का मालिक ये बोलने का अधिकार आदिवासी को है तो मेरा सवाल है ये अधिकार आपको किसने दिया हम जल जंगल जमीन के मालिक बनते हैं ये मालिक बोलने का अधिकार हम लोगों को किसने दिया साथियों हमारे शहीदों ने दिया है यह अधिकार टंटा टंटा भी की वजह से हमें मिला है यह अधिकार हमें बिरसा मुंडा ने दिलाया है यह अधिकार हमें बाबा साहब आंबेडकर ने दिलाया है लेकिन साथियों हम लोग आज गर्व से बोलते हैं गर्व से बोलते हैं हम इस देश के मालिक है लेकिन जिसने हमें ये मालिक कहने का जो अधिकार दिया उन शहीदों को उन महामारों को हम लोग भूल गए हैं ये बहुत गंभीर बात यहाँ पर मैं आपको कहना चाहता हूँ हर समाज हानो धंधो की इन भीतर व्यवस्थित रहते हैं खूब तो खूब जंगलों खेती बाड़ी बनाता था, था। आपू कहाना है संसार है था आज आप समाज खूब फसला जाए भाई यह युवा पीढ़ी

इस जिले में नहीं तो मुझे महाराष्ट्र में अपनी पहचान बनाई मित्रों मंच पर उपस्थित सभी ज्योति पदाधिकारी और बैठे हुए मेरे सभी भाई और बहनों आज इस आदिवासी युवा महासमन में महासम्मेलन में मुझे दो शब्द बोलने के लिए जो मौका दिया गया इसलिए मैं आयोजन का सबसे पहले धन्यवाद करता हूं और मैं ये कहना चाहता हूँ कि आज मास मेलन का रूपरेखा क्या है? आज समाज ने दादा ने इस युवा मास मेलन के रूप में इस समाज को एक मैसेज देना था कि सबसे पहले मैं हमेशा एक बात कहता हूँ और मित्रों और मित्रों मैं हमेशा एक बात कहता हूँ और मैं अभी चार दिन पहले राष्ट्रीय न्याय महासभा के प्रत्यक्ष सोनी के नाते हरियाणा दौरे पर था वहां पर भी एक सामाजिक बहुत बड़ा मेडावा था वहां पर भी मैंने ये बात कही थी और मैं आज आपको भी कहना चाहता हूँ कि हमसे दादा एक ही बात कहना चाहते हैं कि हम लोग सबसे पहले एक मंच पर नहीं आएंगे एक ध्वज के नीचे नहीं आएंगे एक झांझर पे नहीं आएंगे तब तक हमारी ताकत संगठित नहीं होगी आज हमारे समाज सिर्फ महाराष्ट्र गुजरात और राजस्थान नहीं तो भारत के विभिन्न प्रदेशों में फैला हुआ है लेकिन सबसे बड़ी दुख की बात यह है कि समाज में प्रांतिकवाद बहुत बड़ी तादाद में है जब तक ये प्रांतिकवाद नहीं है बात जब तक गुजरात महाराष्ट्र आंध्र प्रदेश और तमिलनाडु के आदिवासी अलग अलग है तब तक हमारा प्रांतिकवाद मिटेगा नहीं ये कहने के लिए मैं आपके पास में आया हूँ भाइयों आपने देखा होगा कि आज बोगस आदिवासी के रूप में महाराष्ट्र में कई लोगों ने अपनी आईडी बताकर अपने लोगों की नौकरियां लेने की कोशिश की लेकिन आज सरकार से कोई विधायक अगर आगे आकर लड़ने के लिए कोई तैयार रहा तो सिर्फ आमसा दादा है यह मैं आपसे कहना चाहता हूँ भाइयों और इसलिए आज ये युवा मंच जो तैयार किया है आमसा दादा का यही कहना था कि एकता परिषद के माध्यम से पूरे देश में हर साल एक एकता परिषद का आपका एक कार्यक्रम होता था लेकिन हमारे इस तहसील के इस जिले के युवाओं को मंच नहीं मिलता था और उस मंच मिलना चाहिए हमारा युवा आगे आना चाहिए इसलिए उन्होंने इस मंच के माध्यम से आप सबको एकत्रित करने का एक बहुत बड़ा प्रयास किया है ज्यादा समय में लूंगा नहीं और आपसे दादा के लिए आखिर में यही कहना चाहूंगा जो सूर्य से कि जो सूर्य से टकराई वो किरदार बनना चाहता हूं हर कामयाबी का हकदार बनना चाहता हूं हर कामयाबी का हकदार बनना चाहता हूँ जो इस देश के लिए मरने को तो तैयार हो जो ये देश के लिए मरने को तो तैयार हो जो अपने जात के लिए लड़ने को तो तैयार हो उस बागियों के चुंड का मैं सरदार बनना चाहता हूँ सरदार बनना चाहता हूँ जय हिंद जय महाराष्ट्र एकता परिषद निकली एकता परिषद निकला आपण जिल्हा में समझूले काय भरण भीले समझू लाइन भीले समझूले आधार भीले एक ही की नाते या कार्य काय करो निगला बते के काय वर्ष से हम यहाँ जो अपने तीसो समय नहीं परंतु ये हम अंशल जो निर्माण कार्य भी आए कि भाई तेजीस वर्ष में या जिला में आपको समझो एक भी अलग है ता एक भी एकता परिषद है आज पर्यंत तो आगरा हाल

માજી બોલો મે સગિયા રાષ્ટ્રો मध्ये समाजो शिवाय ना निरोपा માળુતો ના આના બેરો આદિવાસી સમાજા શોભા હાયે આપો આદિવાસી સમાજ ઓપાઠાસ સમાજ ઉસે અલગ હાય તિયને

आज जो तुम फक्त नाजुक रूपे विचार रहे तो भी तापो पे अधिकारम के नारा काल ना हा आई तुमने हार किया कि दियो जहां यार को, जोगर तो तो या राजकीय क्षेत्र मालाली आगु सामाजिक क्षेत्र मालाली आमे तो जोर तो ओरे आज ए पाडवी साहेब काय लोक टीका आली का छे पाडवी समाजाला तोडणे खाती उठला या जाहिर ये मंत्र पाखो या 25 से 30 वर्ष में

आदिवासी ते पोका जन्म घ्या बेटा तुमा होजो मूर्ख नाही जय समाज जो गेटर वक्तवी तर लागो समाज या छपळ निरगुण रे मान मानू माय एक दिन या समाजो केताना मॉडर्न री सके पे नाम छपळ पाडी आहे

दुर्गवती या ज्यानं फोटो दाखवतला या तेवीस वर्ष दादा त्या फोटो दाखवतला आदिवासी पुतला हे का था था फोटो काय आहे हे कोण आहे हे पुत आदिवासी आता काम आपला कि जातीता नोडणारे माहे फोटो की का आणि ते आमने आपल्या आज दाई या मंत्र पाने रूपी ना रियो कि मैं आज कार्य बाकी की रियो या समाज को कहता जो तो विषय आनो की त्याग विषय मानो को कहता वो आपसे कार्य उपलब्ध है माँ पे टीका दे आज बारी आंख बाद दूर है आज काय की आज बारी रोकतो तो ना पे जहाँ सभी दानों पोतो पे तुम निर्णय दे दो तो? जहां जहाँ त्याग मंत्र जाती है आखिर वो है कमाल समाज को कहता है जेहें मोहे आखिर भी आए हैं तुम मोह है डॉक्टर वकील माठांनी विडीतला आप तिसरा संविधान काय करतो मी वेगळे काय सुरुवात केली ते, ते आज दे खुलासा बोलासा करणार आहे मी एक सामान्य व्यक्ती आहे पेनू दौर होते एकता महासंविधान मध्ये विद्यायचं जे भला आहे ते आम्ही करेच आणि ते भला ही नंतर आम्ही खाली इथे बसून रायचं जो एखाद व्यक्ती आला त्यांच्या आहेत आला त्याला मंचवर बोलण्याची संधी दुसरा आला त्यांच्या पेंटिशा काळजी नाही त्या मंचवर माझी भानगण नाही होती का जेव्हा आपला एवढा नाखो नोकरी येता था। एक ठराव बात करता होता त्या था, ठराव था पास केल्यानंतर त्या राज्याच्या राज्यपाल त्या राज्याच्या मुख्यमंत्री आणि देशाच्या राष्ट्रपतीला या आदिवासी समाजाचा काय आहे थे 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 तो ठराव करून तुम्ही तिथे पोहोचवा तर तिथले जे माणसं कोणाचे नाव घेत नाही ते जे डाय आहे त्यांचं म्हणणं आहे का फक्त आपल्याला काय करायचे आहे समाज कोणा होतो आपल्याला काय करायचे नाही समाज कोणा होतो आहे अरे बाबा समाज गोळा करून फक्त पैसे गोळा करायचे काम नाही समाज गोळा करून फक्त आपला आदिवासी ढोल वाजून नाचले आदिवासी नृत्य वाजून नाचले आणि काही काम नाही आदिवासीला ना दिशा द्यायची असेल तर तुम्ही ते ठराव करता ते राष्ट्रपती पर्यंत पोचवा आदिवासींना काय पाहिजे आदिवासी मन आक्रमण कोण करतो समाज करते त्याच्यासाठी तुम्ही ते ठराव पाठवा आणि हक्काने सांगा आम्ही आदिवासी एकता परिषद मध्ये काम करतो हे समाजाच्या मागणी आहे पूर्ण भारत देश मधून मागणी आहे की या आदिवासीवर अन्याय होऊन आला आजपर्यंत मी तुम्हाला चालेल सांगतो दादा मे बी तेवीस वर्ष त्यांच्या बरोबर बसलो मी चालेल सांगतो एक ती कागद ना त्या देशाच्या पंतप्रधान कडे गेला एक ही देशाच्या राष्ट्रपतीकडे एक कागद केलं के नाही का तुम्हाला गुन का गुनगुन्हा देणार या आदिवासीला काय पाहिजे तुम्ही आमचे पाडवी काय करून आला मी जेव्हा जेव्हा आदिवासी महासंघाचे काम करतो नो ऑगस्ट सुद्धा आमचा सचिव आहे डी पाडवे जे जे आपण ठराव मांडतो ते राज्यपाल राष्ट्रपती पर्यंत आम्ही पोहोचवतो आणि त्याच्या उत्तर येतो का तुम्ही जे पत्र दिलेला होता ते आम्ही शासनाकडे पाठवला असं असं